श्रीकुमारस्तुतिः। देवा ऊचुः नमः कल्याणरूपाय नमस्ते विश्वमङ्गल विश्वबन्धो नमस्तेस्तु नमस्ते विश्वभावन। नमोऽस्तु ते दानववर्यहन्त्रे बाणासुरप्राणहराय देव प्रलम्बनाशाय पवित्ररूपिणे नमो नमः शङ्करतात तुभ्यं। त्वमेव कर्ता जगतां च भर्ता त्वमेव हर्ता शुचिज प्रसीद। प्रपञ्चभूतस्तव लोकबिम्बः प्रसीद शम्भवात्मज दीनबन्धो। देवरक्षाकर स्वामिन् रक्षणः सर्वदा प्रभो देवप्राणावनकर प्रसीद करुणाकर। हत्वा ते तारकं दैत्यं परिवारयुतं विभो मोचिताः सकला देवा विपद्भ्यः परमेश्वर। इति श्रीशिवमहापुराणे रुद्रसंहितायां कुमारखण्डे 12ोऽध्याये तारकवधाननन्तरं देवैः कृतकुमारस्तुतिः।